हाँ मेकअप लगा के। कौन सा बतिया मेकअप ना करेले बताई तो। हम मेकअप करी चाहे कुछ करी सुंदर लागे नहीं। अरे का होई सोना चांदी धन दौलतिया दिलावा लगल देवी माई से। बोलो मुआ जी। अरे ये राजा जी अरे ये नहीं आई जी मेहरारू जी हम आ गई नहीं। का गलती हो गई बा कि हमरा के बुलैनी है? मार बड़नी के रौरा तो खूब डेराइल रहनी। अरे हम रौरा के कुछ कर सकेनी। अरे नवरात तो नुआ गइल बा। सुनी तो हम भूखल बनी आज जाई तो तनी हमरा खातिर फल ले ले ही बाजार से। तो ठीक बा दनिया का लिया बा बोला हम जा तनी अबे ले आवे। जाई ढेर ना चाहिए 2 किलो सेब 2 किलो संतरा 2 दर्जन केरा और ये 3 गो फल फलता खुशी मन से जन बुझाए तन 5 गो फल ले आए। तो ये धनी इतना फलवा का करबू अकेले खा जीबू? इतना हमर लगे कहाँ पैसा बा। हम जानी कि आधा किलो सेब आधा दर्जन केरा लिया के बा तो हम अभी लिया देती। का पैसा नहीं खे हम कुछ नहीं की जानत। जितना कहले बनी उतना सामान आवे के चाहिए। ठीक बा जा तनी कार्जा काढ़ के तारा के फल ले आवे। का करे अब बियाह कइले बानी तारा से तो तारा खुश के हुना से रखाई के पड़ी। ठीक बा जाता नहीं। केने जाता नहीं जाए से पहले तनी एगो बात सुनी। तनी मेकअप के सामान ले हम तो। का हुई मेकअप हो? अरे शाम के मेला न चले के बा। बिना मेकअप कइले हम के ना मेला जाए। अगर बिना मेकअप के मेला हम चल जाए तरा और शिकायत न होई। एकदम ठीके कहता रू। अरे असली चेहरा लोग देखी तो हमार शिकायत करबे न करी कि कैसन मेहरारू से शादी कइले बा। ए जी ज्यादा बोली मत। हमरा से सुंदर कौन बिया रो रगुआ में जी? हाँ मेकअप लगा के। कौन सा बतिया मेकअप ना करेले बताई तो। हम मेकअप करी चाहे कुछ करी सुंदर लागे नहीं। ले आई।